त दुनिया समूरी में ॿोलीअ जे डेवलपमेंट ते कमु थिए पियो। इंजीनियर रुॻो ॿोलियुनि जा पंहिंजे बिल्डिंगुनि जा कोन हूंदा आहिनि, पाणीअ जा कोन हूंदा आहिनि। इंजीनियर जो मक़सदु इहो आहे त उन शइ खे डिज़ाइन करणु ऐं फ्यूचरिस्टिकली डिज़ाइन करणु, मुस्तक़बिल जे इम्कान ऐं मुस्तक़बिल जे ख़तरनि खे, अंदेशनि खे ज़हन में रखी पंहिंजी ॿोलीअ जे तहफ़ुज़ लाइ कमु करणु। जे ॿोली बचाइणी आहे त ॿ कम आम तरीन आहिनि। हिकिड़ो त सिंधी ॿोलीअ जी पुराणे स्क्रिप्ट जी भांज थिए, जेका मोहन जे दड़े जी आहे, उनजो डिसाइफर थिए, त उनजी तव्हांजो पोयां लिंक जुड़ंदो, कनेक्टिविटी जुड़ंदी ऐं उनजी क़दामत जी सही ख़बर पवंदी। ॿियो त अॼु जेके जंहिं शिकिल में सिंधी ॿोली मौजूदु आहे, उन ॿोलीअ जे वाधारे लाइ, उनजे तहफ़ुज़ लाइ कमु, ऐं जंहिंमें ख़ासि तौर ते असांजा जेके प्राइवेट स्कूल आहिनि, इदारा आहिनि, उनमें जेकॾहिं सिंधी न पढ़ाई वेंदी त आउं नथो सम्झां तव्हांजो नओं नसुल जेकॾहिं ॿोली न ॻाल्हाईंदो त ॿोली बची सघंदी। हाणे स्क्रीन जो दौरु आहे, तव्हांजा सभु तव्हां सम्झो त पोणा 2 लख खां मथे उस्ताद आहिनि। असां उन्हनि जी ट्रेनिंग ऐं CPD खे असीं जेकॾहिं बहितर बणाए वञूं ऐं उन ते असीं कमु कयूं पिया त असांजी ज़िमेवारी मैंडेट में इहो वॾो कमु आहे। बाक़ी ॿिया इदारा छा कंदा? अदबी बोर्ड छा कंदो? लैंग्वेज अथॉरिटी छा कंदो? उर्दू जेकॾहिं नथी पढ़ाई वञे, अंजुमन तरक़ी उर्दू छाजे लाइ ठाहियो आहे कराची में? वफ़ाक़ी उर्दू यूनिवर्सिटी जो कहिड़ो कमु आहे? सिंधी डिपार्टमेंट सिंध यूनिवर्सिटी जो, सिंधी डिपार्टमेंट शाह लतीफ़ यूनिवर्सिटी जो बाक़ी कहिड़ो कमु आहे? जेकॾहिं उहे नथा फैक्ट्रियूं इहे प्रोड्यूस कंदियूं आहिनि न, जेकॾहिं तव्हांजूं फैक्ट्रियूं संड थियल हूंदियूं, उतां खां सप्लाई न हूंदी, डिमांड त मौजूदु आहे। डिमांड में आऊं तव्हांजी मीडिया जे साम्हूं ऑफर थो ॾियां, जेकॾहिं पढ़ाइण वारा क्वालिफाइड सिंधी छोकिरा अचनि था, छोकिरियूं असांजूं नियाणियूं अचनि थियूं, आऊं वेठो आहियां सिधा मूं वटि ऑफिस में हलिया अचनि, ऐं प्राइवेट स्कूल्स खे बाउंड कंदुसि, उन्हनि खे नौकिरी मिलंदी।